کربلا ہم عاشقان مہدی راہ یاد کربلا ہے، ہم ماتمی قبیلہ زہرا کی۔ اعوذ باللہ من الشیطان اللعین الرجیم، بسم اللہ الرحمن الرحیم۔ قال اللہ تبارک و تعالی فی کتابہ المجید، بقیت اللہ خیر لکم ان کنتم مؤمنین۔ آج پوری دنیا فکری انتشار، تفرقے اور مختلف قسم کے اجتماعی اور سیاسی مسائل کی وجہ سے جس زبوں حالی کا شکار ہے اور فکری، تہذیبی، ثقافتی اور عملی بدحالی کی صورتحال آپ کو دنیا کے کونے کونے میں نظر آ رہی ہے، اس کو سامنے رکھتے ہوئے جب ہم اللہ کی کتاب اور نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی پیشگوئیوں کی روشنی میں دنیا کے مستقبل پر نگاہ دوڑاتے ہیں تو ایک ہی چیز ہمارے دلوں کو مطمئن کرنے اور ایک تابناک اور روشن مستقبل کے حوالے سے اطمینان دلانے کا باعث بنتی ہے، اور وہ ہے پوری دنیا پر اسلام کا غلبہ، توحید کا غلبہ، نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی تعلیمات کا دوبارہ احیاء، اور ایک ایسی عالمگیر مملکت اور ریاست کا قیام جہاں پر حاکم اللہ کا قانون ہو اور جہاں پر نیک اور پاک باز لوگوں کو دنیا پر حاکمیت کا اعزاز ملے، ان ہستیوں کو، ان افراد کو، ان قوموں کو جنہیں دنیا میں ظالم قوتوں نے مستضعف بنا دیا، کمزور کر دیا، طاغوتوں نے جنہیں جینے نہیں دیا، جن کے حقوق غصب ہوئے، ان تمام مستضعفین کو دوبارہ سے مستکبرین پر فتح نصیب ہو، طاغوتوں پر فتح نصیب ہو۔ اور یہ جو نوید ہے، یہ جو بشارت ہے، یہ جو مستقبل کے حوالے سے ایک خوشخبری ہے، اس کا مرکزی کردار وہ ہستی ہیں جن کو نبی پاک کی تعلیمات میں بھی اور قرآن کریم کی آیات میں بھی مہدی برحق کہا گیا ہے۔ وہ ہستی جن کی آمد کے نتیجے میں اللہ کے دین کا دوبارہ سے غلبہ ہوگا عالم ہستی پر، عالم انسانیت پر۔ وہ ہستی جن کی تشریف آوری سے انبیاء ماسبق کی تعلیمات کو دوبارہ سے زندہ کرنے کا موقع ملے گا۔ وہ ہستی جن کی آمد کے نتیجے میں ظلم کا خاتمہ ہوگا اور عدل کی حکمرانی ہوگی۔ وہ ہستی جن کی آمد کے نتیجے میں دنیا کے تمام مستضعف مسرور بھی ہوں گے اور خوشحال بھی، اور اس کے مقابلے میں تمام مستکبرین اور تمام طاغوتی طاقتیں سرنگوں بھی ہوں گی اور ذلت و پسپائی اختیار بھی کریں گی۔ وہ ہستی جن کی آمد کے نتیجے میں حضرت عیسیٰ علیہ السلام تشریف لائیں گے اور ایک اولو العزم نبی ہونے کے باوجود ماضی میں نبی کریم کے اس فرزند اور اس 12ویں فرزند کے پیچھے کھڑے ہوں گے اور ان کی امامت میں آگے چلیں گے۔ یعنی ایک ایسا نظام جو کہ کائنات کی تقدیر بدلے گا، اربوں انسانوں کی تقدیر بدلے گا، انسانوں کو دوبارہ سے اللہ سے جوڑ دے گا، اور انسانی معاشرے میں اسی طرح سے عدل اور قسط کی حکمرانی قائم ہوگی جس طرح سے اس سے پہلے ظلم کی اور بربریت کی حکمرانی تھی، جس کی طرف نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے اپنی متعدد احادیث میں اشارہ فرمایا، یملأ اللہ بہ الارض کما ملئت ظلما و جورا، یملأ اللہ بہ الارض قسطا و عدلا کما ملئت ظلما و جورا، کہ مہدی برحق، مہدی آخر الزماں اور نبی کریم کے اس آخری فرزند کی آمد کے موقع پر ان کے ذریعے سے کائنات کو اللہ تبارک و تعالیٰ اسی طرح سے عدل اور انصاف سے بھر دے گا جس طرح سے اس سے پہلے ظلم اور جور سے کائنات اور دنیا بھری ہوگی۔ اس نقطے پر تمام عالم اسلام کا اتفاق ہے۔ اس نقطے پر بھی تمام عالم اسلام کا اتفاق ہے کہ نبی
बरहक की पेशगोइयों की रोशनी में इमाम आखिरुज़्ज़मा इमाम महदी अलैहिस्सलाम नबी करीम के 12वें फ़र्जंद होंगे और अली व फ़ातिमा के 11वें फ़र्जंद होंगे। इस बात पर भी सबका इत्तफ़ाक़ है कि वो तशरीफ़ लाएंगे तो तमाम आलम इंसानियत को यकजा फरमाएंगे। इस बात पर भी सबका इत्तफ़ाक़ है कि इमाम महदी जब तशरीफ़ लाएंगे तो हत्ता ईसाई और यहूदी भी जिनके दिलों में ईमान होगा वो इमाम महदी अलैहिस्सलाम के पीछे चल पड़ेंगे। इस बात पर भी सबका इत्तफ़ाक़ है कि इमाम महदी अलैहिस्सलाम का ज़ुहूर काबतुल्लाह में होगा, मक्का मुकर्रमा में होगा और उनके एक हाथ में कुरान होगा और दूसरे हाथ में जुल्फ़कार। इस पर भी सबका इत्तफ़ाक़ है कि आप जब उठेंगे, आप जब ज़ुहूर फरमाएंगे तो दीन मुहम्मदी को दोबारा से राइज करेंगे, दीन मुहम्मदी की उन तालीमात को दोबारा से ज़िंदा करेंगे जो इंसानी माशरे के अंदर हमारी अपनी बदआमालियों की वजह से दफन शुदा होंगी। इस पर जब सबका इत्तफ़ाक़ है तो इख्तलाफ कहाँ पर है? सिर्फ इस हद तक कि मकतब अहलुल बैत का अक़ीदा है कि वो पैदा हो चुके हैं और पर्दे गैब में हैं, और बाकी मकातिब में से कुछ का अक़ीदा है कि वो पैदा हो चुके हैं और इस वक्त शायद ज़ुहूर कर रहे हों, कुछ का अक़ीदा है कि नहीं अभी पैदा नहीं हुए, कुछ का अक़ीदा है कि हमें नहीं मालूम वो कब पैदा होंगे, लेकिन बहरहाल जब उनका ज़ुहूर होगा तो उनकी उम्र तकरीबन 40 साल के लगभग होगी, यानी एक 40 साला शख्सियत की हैसियत से वो दुनिया में ज़ुहूर फरमाएंगे और लोगों के सामने आएंगे। आज की दुनिया इस हवाले से इंतहाई अहम है कि दुनिया में दो तफक्कुरात, दो अफकार और दो तहजीबों की जंग है। एक इस उम्मीद की फ़िक्र, उम्मीद की तहजीब और उम्मीद का पैगाम है कि दुनिया का मुस्तकबिल इस्लाम का है, और दूसरी तरफ वो ताकतें हैं जो इस्लाम को सरनगू करने के लिए अपना तमाम ज़ोर, अपनी तमाम दौलत और अपनी तमाम तवानाइयाँ खर्च कर रही हैं, और उनकी कोशिश यह है कि महदी बरहक के उस ज़ुहूर के सिलसिले में उसको दूर से दूर किया जा सके और उसके रस्ते में ज़्यादा से ज़्यादा मुश्किलात खड़ी की जा सकें, जिसके लिए अब दुनिया दो कुतबों में तकसीम होती चली जा रही है, और नज़रियाती तौर पर ये दो तबक़ात एक दूसरे के सामने आते चले जा रहे हैं। इस मौके पर मजलिस वहदत मुस्लिमीन की तरफ से शहीद कायद हज़रत अल्लामा सैयद आरिफ हुसैन अल हुसैनी की बरसी के मौके पर 6 अगस्त को इस्लामाबाद की सरजमीन में महदी बरहक कॉन्फ्रेंस के उन्वान से एक अज़ीमुश्शान कॉन्फ्रेंस का इनकाद किया जा रहा है, जिसमें इन्हीं दो तर्ज़हाए तफक्कुर पर गुफ्तगू भी होगी और दुनिया को एक मैसेज भी दिया जाएगा, और दुनिया के अंदर जो नाउमीदियाँ हैं उन नाउमीदियों को उम्मीद में बदलने की कुरानी कोशिश का वहाँ पर ऐलान और उसका इजहार भी होगा। दूसरे लफ्ज़ों में पाकिस्तान के अंदर भी और पाकिस्तान से बाहर भी जुल्म के ख़ात्मे के लिए, अदल के क़याम के लिए, इत्तेहाद बैनुल मुस्लिमीन के लिए, लोगों को महदी बरहक अलैहिस्सलाम की के ज़ुहूर के हवाले से आमादा करने के लिए, लोगों के अंदर मौजूद गलतफहमियों के इज़ाले के लिए ये कॉन्फ्रेंस इंशाअल्लाह ताला एक संगे मील साबित होगी। मैं उम्मीद करता हूँ कि जितने लोग इस पैगाम को सुन रहे हैं वो दामे दिरमे सुखने अपनी पूरी तवानाई के साथ, पूरी कोशिशों के साथ इस अज़ीमुश्शान और इंतहाई बाबरकत मौजू पर मुनक़िद होने वाली कॉन्फ्रेंस को कामयाब बनाने में अपना किरदार अदा करेंगे, और शहीद कायद अल्लामा सैयद आरिफ हुसैन अल हुसैनी अल्लाह मकामुहु शरीफ की बरसी के मौके पर उनकी रूह से तजदीद अहद भी करेंगे कि जहाँ जहाँ जुल्म होगा हम इंशाअल्लाह ताला जुल्म के मुकाबले में वहाँ वहाँ खड़े होंगे, और जहाँ जहाँ तफ़रक़ा होगा तफ़रक़े को ख़त्म करने के लिए हम खड़े होंगे, और जहाँ जहाँ उम्मत के दरमियान इत्तेहाद, वहदत और यकसुई पैदा करने के लिए हमें किसी तरह की भी कोई कुर्बानी देने की मोहलत मिले, मौका मिले, तो वहाँ पर यकीनी तौर पर हर कुर्बानी के लिए हम मैदान में खड़े होंगे। अल्लाह तबारक व तआला हम सब की तौफ़ीक़ात खैर में इज़ाफ़ा फरमाए और हमें ये सआदत अता फरमाए कि इस अज़ीमुश्शान कॉन्फ्रेंस को कामयाब करने में हम अपना अपना किरदार अदा कर सकें। वस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।
हम आशिकान महदी, राह याद करबला है, हम मातमी कबीला।